नमस्कार दोस्तों, आप लोगों का स्वागत है हमारे YouTube channel career 19 अड्डा में। और आज हम लेकर आए हैं आप लोगों के बीच सर्वनाम और उसके भेद। अगर वीडियो पसंद आए तो लाइक और सब्सक्राइब करें। तो चलिए शुरू करते हैं आज का टॉपिक, सर्वनाम। परिभाषा: संज्ञा कर जगह ठाव में जे दूसर शब्द का प्रयोग के सर्वनाम कहल जाला। हमरे यहाँ देखिला, संज्ञा कर जगह में जे दूसर शब्द कर प्रयोग करल जाला तो के हमरे का कहिला? सर्वनाम कह सकीला। दूसरा, सर्वनाम कर प्रयोग वाक्य के सुंदर बनाए खातिर करल जाएला। तो यहाँ दूसरा देखिला हमरे, इकर प्रयोग का करेले करल जाएला? वाक्य के सुंदर बनाए खातिर भी करल जाएला। सर्वनाम हिंदी में जे लखे सर्वनाम है, वो लखे नागपुरियों में है। यहाँ देखिला, सर्वनाम हिंदी में जैसा ना है, उसन नागपुरियों में है। मुदा इकर भेद में एक मूद अंतर है। हमरे देखिला, वो तो जैसन हिंदी में है, उसन नागपुरियों में है, लेकिन इकर में भी एगो मूद अंतर एवं बड़का अंतर आहे। नागपुरी में आदर सूचक सर्वनाम होएला। एहे है के उकर मूद अंतर, जे हिंदी भाषा में नखे। यहाँ हमरे देखली ऊपरे कि आदर सूचक सर्वनाम ई नागपुरी में है और हिंदी में नखे। हिंदी में 6 तरह कर भेद होएला। हिंदी में 6 तरह कर भेद होएला, मुदा नागपुरी में 7 तरह कर भेद होएला। तो हिंदी में 6 तरह कर भेद है और नागपुरी में सर्वनाम कर 7 तरह का भेद है। तो नीचे हमरे देखा सर्वनाम कर भेद। सर्वनाम कर भेद: नागपुरी में सर्वनाम कर सात भेद हैं। पुरुषवाचक सर्वनाम, निजवाचक सर्वनाम, अनिश्चयवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम, संबंधवाचक सर्वनाम, प्रश्नवाचक सर्वनाम और आदर सूचक सर्वनाम। हमरे पहला देखिला पुरुषवाचक सर्वनाम। जे सर्वनाम में कोनो पुरुष स्त्री कर बोध, नाव चाहे ठाव जे शब्द आवेला, उके पुरुषवाचक सर्वनाम कहल जाएला। चाहे जे सर्वनाम से बोलवैया, सुनवैया या जेकर बाबत या बारे में कहल जाएला, उके पुरुषवाचक सर्वनाम कहेला या कहलाएला। जैसे, हम ओकर ले झूला लानली, तोर ले नहीं। तो हियाँ हमरे देखब कि हम के बोलवैया हेके, हम बोलवैया हो गेली, तोर यानी कि जे हमर सामने है ऊ, और उकर जे हमरे कर तीसरा है, यानी कि अन्य है, उकर बारे में यहाँ बात करल जा है। तो पुरुषवाचक सर्वनाम कर तीन गो भेद होएला, जे हियाँ साफ साफ हमरे देख सकीला। एक है हम, उकर और तोर से। तो हम और तोर, ई हम हो गेली उत्तम पुरुष, तोर हो गेलक मध्यम पुरुष और उकर हो गेलक अन्य पुरुष। तो ई तीन गो पुरुष आहे इकर पुरुषवाचक सर्वनाम कर भेद। तो फिर हमरे देखी हियाँ उत्तम पुरुष बोलवैया के कहल जाला। तो हमरे ऊपरे जान रहे कि उत्तम पुरुष के कहल जाला? बोलवैया। जैसे हम, मोय, ई एक वचन में हमरे देख सकीला और बहुवचन में देखे तो हमरे या हमरे मन कह सकीला। फिर मध्यम पुरुष में हमरे आइला मध्यम पुरुष। मध्यम पुरुष सुनवैया के कहल जाएला। तो जैसे तोय, तोर, तोहरे, तोहरे मन, ये सब मध्यम पुरुष में आवे। तो जैसे बाबई अन्य पुरुष। अन्य पुरुष जेकर बाबत या बारे में कहल जाएला, से के अन्य पुरुष कहल जाएला। जैसे ऊ, ई, ऊ मन, ई मन, ये सब ऊ और ई एक वचन में है और ऊ मन, ई मन बहुवचन में है। तो ई ऊ एक आदमी के दर्शाएला, ऊ मन यानी ढेर सारा मन के दर्शाएला। तो ई है पुरुषवाचक सर्वनाम। फिर हमरे आवेला दूसरा निजवाचक सर्वनाम। जोन सर्वनाम से अपन दू खुद कर बोध होए, उके निजवाचक सर्वनाम कहल जाएला। अपने हे, हम हे, निजे। हम अपने हे जाब, यानी अपने आप कर दर्शाए कर कोशिश करल जाते। हम अपने हे जाब, हम यानी कि अपने के, ऊ अपने जाए, यानी ऊ अपने हे से जाए। तो निजे आवे, तो निजे अपने, यानी कि अपना का निज से आना, तो ऊ हो गेलक। फिर तीसरा आवेला निश्चयवाचक सर्वनाम। जे सर्वनाम से बोलवैया कर निज या दूरी, नजीक या दूरी या दूर कोना कोनो जिनिस वस्तु कर निश्चित कर बोध होवेला, उके निजवाचक। सर्वनाम कहल जाएला। जे सर्वनाम से कोनो निश्चित चीज कर बोध होवेला, ओके निश्चितवाचक सर्वनाम कहना। जैसे ए दे, ओ दे, एहे, ओहे। एहे जगन हमरे छेकाय रही। कभी कभी हमरे कहीं जाइला तो कुछ हो जाएला, जैसे पानी ही आ गेलक तो कोई जगह हमरे ढेर जोर से पत्थर पानी आलक और कोई जगह छेकाय गेली, या तो कोई हाथी निकललक, घोड़ा निकललक, जंगल के रास्ता से जात रही और हाथी निकल गेलक रास्ता में तो हमरे छेकाय गेली। तो वही जगह वो एक निश्चय जगह के बताला और आदमी मन के बताए में, जैसे हमरे केकू बताइला तो ये एहे जगह हमरे छेकाय रही, तो वो होलक। फिर दूसरा देखिला हमरे, ओहे छोड़ा चोरा रहे, तो वो निश्चितता के दर्शाइला। अगर चोराए रहे कोई कोई तो हमरे ओके निश्चित जानिला कि वो कौन है के, तो हमरे केकू बताइला तो ओहे छोड़ा चोराए रहे, तो हमरे केकू बता सकीला, तो वो निश्चितता के बताइला। फिर हमें देखला अनिश्चित वाचक सर्वनाम। जोन सर्वनाम से कोनो निश्चित वस्तु कर बोध नी होवे, उके अनिश्चित वाचक सर्वनाम कहल जाएला। जैसे केऊ, कोनो, केखनो। तो ऐसन शब्द जेकर निश्चितता नी होवेला, जैसे चोरक गुण केव नी जानाय, तो केव माने कोई नहीं, उसका कोई है ही नहीं, उसका कुछ अथिए नहीं कर। तो इकर में केव कर कोई चीज़ें नहीं है, तो चोरक गुण केव नहीं जाने। फिर दूसरा है कोनो कहे नी पारब। कोनो कहे नी पारब, कभी कभी बात हो जाएला केकरो से तो ओकर बारे में हमरे कोनो कहे के नहीं पारब, यानी कोई बगरा चीज़ आहे तो वो चीज़ के कोनो, यानी कोनो कहे के नहीं पारब, कुछ भी नहीं कहे के पारब। फिर केखनो, यानी ओकर कोनो टाइम नखे, समय नखे, केखनो खाई, केखनो कोई भी समय में वो खा सकेला, तो ओकर केखनो खाई हम नहीं जानब। तो ये सब आवेला, ये हमरे कर अनिश्चयवाचक सर्वनाम, हम नहीं जानब सर्वनाम में आवेला। फिर हमरे हियाँ देखिला संबंधवाचक सर्वनाम। जोन सर्वनाम वाक्य में कोनो दूसर सर्वनाम से संबंध जोड़ल जाए, उके संबंधवाचक सर्वनाम कहना। सर्वनाम से एक दूसर कर बीचे संबंध कर जानकारी भेटाला, उके संबंधवाचक सर्वनाम कहल जाएला। जैसे जे, ते, जेके, तेके, जेकर, तेकर। उदाहरण, जे जाए से पावे। इकर में हमरे संबंध के देख सकीला। जे जाए से पावे, वो एक संबंध के वाक्य कर संबंध के दर्शात है, जैसे जे जाए से पावे। जेकर चुई से है छारी, यानी घर मन के हमरे देखिला बरसात कर दिन में घर मने चुएला पानी उनी घर कर अंदर छत से गिरेला, तो के जेकर चुई से है छारी, तो वो संबंध के दर्शाएला। जेके लागी सेहे जानी, यानी कभी भी दुख विपैत घर में आवेला तो जेकर घर में दुख विपैत रहेला, सेहे मन के सेहे मने जाने ना कि का होएला, तो सेहे लखे यहाँ बोलल जाए, जेके लागी सेहे जानी। भूख भी वह प्रकार के, जेके भूख लागेला से अकबका के खाए मन खोजे ना, तो वह लखे इकर में बोलल है जेके भूख लागी। और जेकर भूख नहीं लागल रहेला ओके कोनो नहीं बुझाएला, लेकिन जेके भूख लागी सेहे जानी। तो ई सब हमरे देख सकीला, ई का संबंधवाचक सर्वनाम में आवेला, ई हमरे का संबंध के दर्शाएला। फिर छठा देखिला हमने प्रश्नवाचक सर्वनाम। कोनो सवाल करे ले जोन सर्वनाम कर प्रयोग होवेला, उके प्रश्नवाचक सर्वनाम कहल जाएला या कहलाएला। तो जेकर से कोनो सवाल कर बोध होए, उके प्रश्नवाचक सर्वनाम कहेला। जैसे के, कोन, काले, केखन, कतना, कैसन। माने तो यहाँ उदाहरण में हमरे देखिला प्रश्नवाचक वह है के किखन, कने जाब, काले जाब, केखन आले, का खाब, ई सब, कैसन लागलक, कैसन हा, ई सब हमरे कर प्रश्नवाचक सर्वनाम में आवेला। फिर हम लोग सातवां देखब आदर सूचक सर्वनाम। नागपुरी भाषा कर अपन खास ठाइन कर चलते आदर सूचक सर्वनाम भेटाएला। जैसे तोहरे, राउरे, राउरे मन, तोहरे मन कर ठाव में अपने है चाहे अपने मन कर व्यवहार करल जाएला। जैसे तोय जाबे चाहे रौरे जाब, आदर सूचक अपने जाब। यहाँ देखिला हमरे तोय जाबे, फिर हमरे आवेला इकर में उकर से और हमरे जोड़ीला तो राउरे जाब, और उके और आदर सूचक देवे चाहिला। अगर कोई बड़ा का आदमी मन नया है तो उके हमने अपने है जाए बोल के इस प्रकार हमरे बोलेला। फिर आदर सूचक वर्तमान में क्रिया। बहुवचन में बदल जाएला, जबकि अर्थ एके रहेला। अर्थ में कोनो बदलाव नहीं होएला। आदर सूचक में क्रिया बहुवचन में बदल जाएला, लेकिन उकर अर्थ एके रहेला, उकर में कोई बदलाव नहीं होएला। फिर हमें आगे देखिला, सामान्य तोय जाबे। तो इकर में आदर सूचक कहना अपने जाब या जाबाएँ, अपने जाबाएँ। तो इकर में हमरे देखिला और बहुवचन में एहे लखे प्रयोग होएला। तो यही प्रकार होएला हमरे कर में। फिर आगे देखिला हमरे, तोहरे मन जाबा। तो यहाँ राउरे मन जाबा, राउरे मन जाब। तो ये हमरे देख सकेला। और आदर सूचक और अगर आदर देवे के चाहिला, कोई बड़ा आदमी मन है, तो अपने मन जाए, इस प्रकार हमरे बोल सकेला। तो ये रहे हमरे कर आज कर सर्वनाम और उकर भेद कर टॉपिक हियाँ समाप्त हुएला। तो हमरे इकर दूसर भाग में देखब इकर क्वेश्चन और आंसर के। तो आज कर क्लास हियाँ समाप्त होएला। जोहार।